नेपालभाषाया बाखं च्वमि मोतीलक्ष्मी शाक्यं च्वयातःगु जिं खना थें लगं त्वाः व लगं त्वाःया ल्हासा नेवाः नांगु सफुतिइ च्वंगु ल्हासा सम्बन्धी चाहिँ नि च्वसूत ब्वनाच्वनीगु झ्वलय् चाहिँ न्हय्‌गूगु च्याप्टर ब्वनेत्यना। थ्व न्हय्‌गूगु च्याप्टरया शीर्षकया नां थुकथं दु, ल्हासाया लँय् फय् मालीगु कष्टया छपुलु। च्वसु थुकथं न्ह्याइ। संसारय् दयाच्वंगु अनेक तरहया प्राकृतिक बनावट मध्येया गुलिखय् संरचनायात मनूतय्‌गु बुद्धि विवेक तथा विज्ञान ज्ञानया प्रभावं प्रकृतिया रूपयात हे छिं छिं कथं हिलाछ्यली। मनूतय्‌सं प्रकृतिपाखें यक्व यक्व हे त्याकवा कयाच्वंगु खँया बखान यानाः चाःगु हे मखु। लँ छगूया विषययात जक हे खँ ल्हायेगु खःसां नं आकाश मार्ग, जमिन मार्ग, जल मार्ग आदि गुगुं नं मार्गपाखें विश्व भ्रमण समेत याये धुंकल। यातायात सम्बन्धी विज्ञानया चमत्कारितां यानाः सम्पूर्ण विश्व क्षेत्र सतिना वःगु झीसं चाय्‌काच्वना। ल्हासाया सन्दर्भय् थौंया अवस्थाय् नेपाः देशं न्यान्हु खुन्हु थ्यंकः वने तये धुंकूगु ल्हासा देय् उगु बखतय् लच्छि लच्छि बिकाः नं वनाः नं चागःचा वांछ्वये थें जुइकाच्वनेमाःगु खँय् जिं च्वय् नं न्ह्यथने धुनागु जुल। थःगु ज्यान प्राण हे बाजी तयाः परम्परा व कुल घरानाया संस्कार, नीति, धर्म आदित न्ह्यलुइकाः मनूतय्‌सं बाध्यतायात हे लहर भाःपाः ल्हासा वनाच्वनी, ल्हासां वयाच्वनी। थःपिनि मां, बौ, जहान परिवार, परम मित्र, कलाः, मचाखाचा सकसित त्याग यानाः दुःख सियाः दँ दँ ल्हासाय् च्वनाः धन कमय् याः वनाच्वनी। सर्ग फांगा, च्वापुया लासा, ल्वहं फुंग। थस्वयाः पर्वत, क्वस्वसा समुद्र, सलया पलाः जक न्ह्यंगु लँपुया ब्याः, दुरिया ल्याखं ताक मदुगु लँया हाकः, मात्र सल व खच्चरया भरय् न्ह्यायेमाःगु यात्रा। खुँ दाखुँत नाप हाथ्या यानाः ख्वाउँ चिकु नाप पाचुचिउँ वनेमाःगु लँपु। थज्याःगु सम्पूर्ण कठिनाइयात पार यानाः थःगु जीउ ज्यान बचय् यानाः वनेमाःगु लँपु जुयाः तसकं होशियार व सतर्क जुयाः यात्रा न्ह्याकाः वनी नेपाःया ल्हासा बनिजालपिन्सं। थथे ल्हासा वनीबलय् यात्राय् कष्ट भोगे यायां वनेमाःगु लँया दुःख ला अनिवार्य जुल। व स्वयाः नं ल्हासां क्वहां वइबलय् सिगु दुःख मेगु हे कथं हे जुल। ल्हासां कमय् यानाः ज्वना वइगु धन सम्पत्तिया कारणं यानाः खुँ दाखुँतपाखें लिकाः वयाच्वनेमाःपिं साहुपिं अनेक तरहया दाउ यानाः थज्याःपिं खुँ दाखुँतय्‌पाखें बचय् जुयाः पार यानाः वये फय्‌केमाःगु जुल। एक, च्वापुयागु गुं गुं न्हिच्छि तक सल गयाः वंवं बासं च्वन्थाय् थ्यनेवं सलम्हं क्वहां वयेबलय् थेबां बुयाः सलम्हं क्वकय्‌गु जुयाच्वन। होश मयासें थःथम्हं तुं सलम्हं झुकुरुक्क ब्वानाः क्वहां वल कि तुति टुकुरुक्क हे त्वःतलियः खनी। हिमालय भेगय् ख्वाउँगु फसय् सलया म्हय् च्वनाः न्हिच्छि तक तुति लः खानाः वयेमाःगु कारणं तुतिया हि क्वसिनाः तुति कथि थें थिकिरिक्क जुयाच्वनीगु जुयाच्वन। सलम्हं क्वहां वयाः पलख आराम कयाः तुति चले यात धायेवं तिनि तुति थःगु स्वरूपय् वइगु जुयाच्वन। च्वापुया भूमिइ पन्जा, मोजा तथा लुमुगु सें लाकाया अभावय् ख्वाउँगुलिं पुनाः मचाय्‌क हे ल्हाः तुति पचिं तुरुतुरुं कुतुं वये यःगु जुल। जिमिथाय् जिं म्हस्यूपिं शाक्यपिं मध्ये ला जोगलाल नांयाम्ह दाइ छम्हय्‌सिया तुतिया पचिं व ल्हाःया निपचिं च्वापुं नयाः थुत्ता जुइकाच्वंगु जिं स्यू। जिपिं मचा मचाबलय् व दाइ जिमिथाय् छेँय् वल कि वइगु थुत्तागु पचिं स्वयेत जिमिसं सुलाः सुलाः मखंक मखंक स्वः जुइगु। दुई, ल्हासाय् व अनकन्तार लँपुइ बासं च्वनेगु लागि थासं थासय् छ्यं छगः सुचुकेत टहरा, सतः, गोठ थें च्वंगु चिचिखागु छेँचा दइगु जुयाच्वन। मात्र लँजुवा साहु व बन्जापिं प्यम्ह न्याम्ह जक च्वनेत छिंगु कथंयागु चिकिचाकूगु थाय् जक जुइगु जुयाच्वन। बासं बीगु लागि अज्याःगु थासय् अथे टहरा दय्‌काः अन च्वनाच्वनीपिं स्नानया बासीतय्‌त महादया मधासें मगाः। पहाडया ख्वँचय् दय्‌कातइगु थज्याःगु टहरा भाग्यं जक ध्वदीगु सहारा जुयाच्वन। थेबात ला सल चीगु थासय् पाल छकू जक ग्वयाः सल खच्चरत नाप हे च्वनीगु जुयाच्वन। तीन, झीथाय् थन वाफय्, ग्वःफय् धायेथें उच्च हिमालय भेगय् वइगु फय्‌यात धाकुफय् धाइगु खः। धाकुफय् वइबलय् लँजुवात गन लानाच्वन खः, अन हे लँय् बँय् प्यपुनाः घ्वंस्यानाः च्वनेमाःगु अवस्था जुयाच्वन। नत्र फय् वेगं मनूतय्‌त भयानक प्रभाव लाके यःगु जुयाच्वन। भ्वब्वसुक हे फसं कयाः पुइकाः समेत नं यने यःगु जुयाच्वन। थुगु प्रकारया फय् खास यानाः ज्यांचे धाःथाय् वइगु जुयाच्वन। फय् वइगु पाखे व थासय् लात कि ला साप होशियार जुयाः धाकुफय्‌पाखें बचय् जुयाच्वनेमाःगु जुल। चार, झारखण्ड धाःथाय् तुपः अर्थात् बन्दुक सुझय् यानाः हे यात्रा न्ह्यजिकेमाःगु जुल। थुगु थाय् पहाडया ख्वँच ख्वँचय् दाखुँत सुलाच्वनीगु खनेमदयागु कथंया धुँयागु गुफा थज्याःगु ह्वःप्वाः सुरुङ गुफाया दुने दुने दइगु जुयाच्वन। अन हे खुँ दाखुँत लुटपाट डाका दाल्या यायेत लिपलाच्वनीगु जुयाच्वन। उमिगु बानी स्यूपिं थेवातय्‌सं उमित ख्यानाः स्यानाः थः साहुपिन्त रक्षा यानाः न्ह्यज्याकीगु जुयाच्वन। सायद थौंकन्हय्‌या मनस्थिति कथंयापिं मनूत जूगु जूसा व थेवात नं दाखुँत नाप मिलय् जुयाः साहुपिन्त स्यानाः लुतय् यानाः वनीगु अवस्था वये फु। तर उगु बखतय् दाखुँत स्वयाः बबलाःपिं थेवात साहुपिं प्रति पूर्ण वफादार व विश्वासया पात्रपिं संरक्षक जुयाः थःगु प्राण समेत समर्पण यानाः नेवाः साहुतय्‌त रक्षा यानाच्वनीपिं जुल। धन्य खः उगु बखतया नैतिक धर्म व सत्य वचनया अनुयायी धर्मनिष्ठ मनूत। अले जिमि थेवा, जिमि पातें दाइ। 5, गबलें गबलें मिखां न्ह्याये मदुगु भराय् भराय् धंगु झ्वागरा पागरागु ख्यलय् नं बासं च्वनेमाःगु स्थिति वये यःगु जुयाच्वन। थज्याःथाय् बासं लाइबलय् ल्हासां क्वहां वःपिं पुचःत सकलें छथाय् मुनाः छगू हे पालय् दुने बासं च्वनाः चा छ्याइगु मखुगु जुयाच्वन। ख्यःया थाय् थासय् मनू छम्ह छम्ह जक न्ह्यंक गाः गाः म्हुयातइगु गाः दइगु जुयाच्वन। व हे गाः मध्ये छम्ह छम्ह छखे छखे गालय् दुहां वनाः घ्वं घ्वं स्यनाच्वनेमाः हं। मू मू तुगु मालसामानया बकु अर्थात् भारी नं डाकुतय्सं अन तयातःगु, थन तयातःगु धयाः सीके मफय्क गुगुं गन, गुगुं गन, गुगुं गन गालय्, गुगुं गन गालय् क्वफानाः बासं च्वंपिं मनूत हे मदु थें च्वंक च्वनाः चाकतय् यायेमाःगु जुयाच्वन। थेवात जक उमिगु हे तरिकां थःपिनिगु साहुपिनि निगरानी तयाः थेवा धर्म पालना च्वनीगु जुयाच्वन। थज्याःगु भयानक सुनसानगु थासय् बाचा इपाखे पर्वतया ख्वंचय् गुफाय् सुलाच्वनीपिं खुँ डाकुत सुयागु डर भर मकासे डाका मारय् यायेत खुल्लम खुल्ला चाःह्यू वइगु जुयाच्वन। मिखाय् ह्याउँक हाकुक रंग पानाः ख्वालय् नं ग्वाय्‌गि च्वयाः सँय् लँय् द्यन नं झ्याम्पलां झ्याम्पलां च्वंक कापः बालाबाला घानाः गधायात घाकेगु थज्याःगु ततःगःगु घंगलां क्वांगलां क्वांगलां मिंक जँय् प्यति थें चिनाः निखेरं धाःदुगु सँय् तरवार ज्वनाः चाःह्यू वइगु जुयाच्वन। गालय् गालय् सुलाच्वनीपिं साहुतय् ला हंसं थाय् त्वःतकाः कय्‌कुनाच्वनेमाः हं। तर थेवात दु धइगु सीवं धाःसा इपिं डाकुत ग्वलिया प्रहार जुइमाली धकाः बिस्युं वनीगु जुयाच्वन। निगुलिं पक्ष ध्वदुल कि धाःसा अन भिडन्त हे जुइगु जुयाच्वन। थज्याःपिं डाकुत नाप हाथ्या यायेगुलिइ नं नांदंम्ह पातें धइम्ह जिमि थेबा तसकं बहादुर व स्वाभिमानम्ह सँय् खः। वइगु नां कायेवं थुपिं डाकुतय् सातुपात हे वं धकाः जिमि बाःपिन्सं कनातःगु जुल। जितः धाःसा व पातें नांयाम्ह जिमि थेबा साप हे यः, छाय्धाःसा वं जितः साहु मचा धकाः साप हे माया याइगु। कालिम्पोङय् च्वनाच्वनाबलय् बोहलय् तयाः माकः यानाः चाःहिके यंकेगु, वइगु सँय् लँया याकपालं पिकयाः नायुगु, जेडी छुर्पी नकेगु, नाइसे माक्वसे गय् जक साजु। 6, हिमाली भेग जुयाः सिमा, वनस्पति, जंगल मदुगुलिं यानाः जंगली जनावरपिनिगु भय छता धाःसा कायेमाःगु मदुगु जुयाच्वन। थ्व लँपुइ गबलें गबलें धाःसा गनं व गनं व जुइक आकल झुकल तुइसे ढिढि चिनाच्वंगु हिमखण्डया तापाक तापाकं 50 चा धिकःपिं जनावरत हाकुक लाबक लिबक तिंन्हुया वनीगु खने दु हं। सायद कस्तुरी मृग जकं खः ला धकाः बाःपिनि कल्पना यानाच्वनीगु धाइ। हानं छकः खने दइ ला धकाः आसकुति जुयाः लिलि पिनाः लँ स्वयाच्वनीगु हं। तर थःगु मनं भाःपी थें मन तय्‌क दिनाच्वने मलाःगु थुगु लँपु, इलं ई हे बासं च्वनेमाःगु थासय् थ्यंकः वनेमाःगु, द्यः खिउँइ न्ह्यः हे बासय् थ्यंकः वने फय्‌केत थःगु यात्रा नियमित रूपं न्ह्याः मवंसे मज्यू हं। 7, फारी गान्तोक पुलां वसांनिसें क्रमाकथं थज्याःथज्याःगु दृश्य, घटना, परिपञ्चतय्‌गु सामना यायां न्ह्यज्यां वंवं बल्लाःसा 25 न्हु 25 न्हु मखुसा पूरा लच्छि हे धइथें बिकाः तिनि नेपालं ल्हासा वनीगु उगु बखतया ई ब्यः खः। जिमि बाः बाज्यापिन्सं भोगे याना बिज्याःगु उत्तरापन्थया लँया अनुभव जितः कनातःगु मध्यया छुं छताचा अंश जिं जनसमक्ष भय्‌खिना बियागु सम्म जक खः। थ्व च्याप्टर नं थन क्वचाःगु जुल।